वो नीलकमल लेके वापस आगे किहिस नहीं, तब तो माता के हृदय प्रफुल्लित होगे गा, हे नी? आज मोर बेटा, हाँ, काम करके आगे अपन पिता के, हे नी, आँख के इलाज लेके आगे, डोकरी खुश होगे, आई, हमर नाती दई, अइसे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक चार के बाजा परघा के लेगिन गा, हे नी, राजा कथे कहाँ हे वो जे बेटा, जे मोर आँख के इलाज बर वो नीलकमल बर गे रिहिस, प्राण ला सौंप के गुरुजी पाँव परिस, नीलकमल ला दे दिस, अउ जइसे नीलकमल ला पइस ना, तब गुरु मंत्र अभिमंत्रित करे लग गे। वेद मंत्र पढ़िस, हे नी, अभिमंत्रित करके आँख में छुआ दिस गा। अउ आँख में छुआइस तब राजा ल कथे, कइसे लागत राजा? कथे, ठंडा ठंडा लागत महाराज, पानी भरे बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख में कृत्रिम पानी आत हे, कृपा हे भगवान के, हे नी? हाँ, हटइस, तब कहे लग गे, अब आँख ला छू कथे, अब तो ये बने होगे महाराज, पोछवा नहीं, पानी भर गे आँख में कृत्रिम, हे नी? नीलकमल के प्रभाव से, गुरु कृपा से राजा कहे लग गे, हाँ, मैं सबले पहिली उही युवक ला देखहूँ, जे मैं अंधरा हो गे रहेंव, तेला आँखी देवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे उही खड़े करिन गा कमल नारायण। आँख ल उघार के देखथे तो ओकरे बरोबर राजकुमार हे। देखिस पोटार डारिस, बेटा, आज मोर अंधरा रहेंव, तेला आँखी वाला बना दे रे। धन्य हे तोर माता पिता, जो तोर असन पुत्र ल पैदा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे कहिस तब कहे लगे, बेटा, हे नी, का नाम हे तोर माता के नाम? अइसे किहिस, ओ महतारी धन्य हे, जेकर कोख ले जनम ले हे। तोर माता के नाम? कथे कमलावती। तोर पिता के नाम? कमलावती। ददा के नामे नइ जानत हे, वो तो माता अउ पिता दोनों प्रेम ला तुच्छ दे हे का? माता के नाम कमलावती, पिता के नाम कमलावती। राजा कथे, कहाँ रहिथस? नजरबाग। नजरबाग किहिस तब राजा के एती रहा आँखी तेती आइस गा। नजरबाग कथे कमलावती, हे नी? अउ पिता के नाम कमलावती। कहाँ रहिथस? नजरबाग। ओतकी जुवार तो डोकरी के, हाँ, तो गुस्सा बढ़ गे रहे गा, सुन डोकरी के। सब जनता सुनत, आई, ये तो नजरबाग वाली बेटा हे। आई, आई कहाथे डोकरी कथे, घुस तो वो, ते का करबे वो डोकरी हे, ते नइ जानत दुखही, हम जानथन तेला किहिस। चल, चल, हम बोलबो राजा ल किहिस। ओ, मौका मिल गे डोकरी ला, घुस देबे, डोकरी जही किहिस। सब किहिस राजा, अइसे किहिस, हे नी? आज तोर आँखी फूटिस तेला ई लइका बने करे। गाँव भर के कहा, ये कइसे कथे? बने कहाथे। आज तोर आँखी फूटिस, त इही लइका तोला बने करही, अउ इही लइका ला, हे नी, मरवाए बर तोर बड़े रानी अउ मझली रानी मोला पाँच थारी मोहर देत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं, शादी करके लाने, कइसे? कम से कम हिरक के नइ देखे बेटी ला, वो मरे चाहे सरे कहिके, अइसने पति होथे। गांव भर के शादी करके लान दिन, हे नी, तोर हित करे बर तो लानिन का, अउ एकरे आस इंकर मन के भाग बदलिस हे। पहिली गर्भवती तोर छोटे रानी रहिस, ओकर बाद ये दुखही मन होइस, हैं? अउ एकर लइका मन होइन ते मन बोदा। कहाँ हे तोर लइका मन, तोर आँखी फूटिस ते आई, नानी, फूलू? ओकर तो पता नहीं हे। कइसे? अब इही लइका आज बचा देंव मैं, हाँ, त तोर आँखी फूटे रहिते उघर। ये काकरो लइका नइ होय, तोरे छोटे रानी के लइका हे, किहिस नहीं। राजा उही कर रोए लग गे। हाँ, आज मोर से बड़ भारी गलती होगे, मैं बाप के फर्ज नइ निभा सकेंव बेटा। नारी धर्म तोर माता निभाइस, बेटा कर्म ते निभा दे, लेकिन मैं बाप के फर्ज नइ निभा सकेंव। कमल नारायण कहिके रोए लग गे गल पोटार के। अब रोल का होही? ओ रानी बने हे ते मन हा, हे नी, ओमन ला दासी बना। अब जे दासी सही जीवन बिताही तेला रानी बना, तब हमर जी जुड़ाही कहिके गांव भर के, गांव के मन तो बिहाव करवा रहा हे, छोटे रानी लाने रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, जल्लाद हो, काय? जाव जतका पोशाक पहिरे रानी मन, सब ल उतरवाव अउ दासी कपड़ा पहिरा के लाव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जल्लाद मन चल दिन, अब बड़े रानी ल चलो परघा के लानबोन किहिन। एक सार बाजा, राजा पैदल गिस गा, एक सार बाजा लेके हाथ जोड़े हे, रानी, तोर बड़ा कसूरवार हों, तोला लाने के तोर सम्मान नइ कर सकेंव, मैं अपन फर्ज भुला गेंव, पति का फर्ज होथे। अइसे किहिस नहीं, कहे लगे महाराज, तोरे घर में मैं समय बितात हंव, तोरे देल खात हंव। कइसे? आज पुत्र ल स्वीकार करे, मोर आत्मा शांत हे, मोर से कोई शिकवा गिला नहीं। अइसे किहिस, रानी सब जय जयकार करे लगे, वाह रानी, एक शब्द राजा नइ बोलिस गा। कमलावती लेकिन से अब दोनों सौताइन तब कहे लग गे, देख, एला देख अउ तुमन ला देख। एला शादी करके लाने तेला कदम राखन नइ दे। आज ये बेटा के सेती मोर आँख दिखिस हे, मैं मरत रहेंव ते जी गे। हे नी? अउ तुमन एकर सम्मान नइ करे, एला दासी के बरोबर। अउ ये लइका ल मारे बर सोचे रहे, अइसे किहिस, शर्मिंदा हो गे गा। एक काम करो, सुरंग कोड़ो, जियत पार देव किहिस। कमलावती कथे, नहीं महाराज, इमन बड़े दीदी हे, हे नी? अपन करम में कर डारिन ते कर डारिन, लेकिन दुनिया मोला अपलोग लगही सउत के डहा में, हे नी? ये अपन सउत मन ला सूली फांसी देवा दिस, कोड़वा के पटवा दिस कही, त दोष उही लगही। जोन पद में हे, तेच पद में रही। मैं छोटे हों त छोटे हों, अउ मन बड़े ते बड़े चीकर, जतका पोशाक हे तेला वापस, हाँ, ये मन ला दिए जाए अउ राजरानी बनाए दिए जाए। हाँ, अइसे किहिस तब तो आशावती अउ कांसावती रो डारिन गा, बहिनी, आज हमन ला तोर पुत्र ल मारे बर हमन हा अतका बड़ षड्यंत्र करेन, अउ आज हमन ला ते बड़े बहिनी के उपाधि देत हा। अइसे कहिके आंख से आंसू बरसत हे, कहे लग गे, आज ले मोर उत्तराधिकारी मोर कमल नारायण होही, गद्दी में बइठार दिस, तिलक सार दिस, अब राजा बने के लइक नइ हों मैं। काबर? मोरे पत्नी अउ मोरे बेटा के मैं न्याय नइ कर सकेंव, सही देखभाल नइ कर सकेंव, त मैं का राजकाज करहूं? इही मोर पुत्र राजा बनही, राजा उही कर, हाँ, मुकुट हेरिस, तिलक खाप दिस, तिलक सार दिस गा। ओतकी जुवार ये मुड़वा मनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुकुल साय, दुकुल साय, वो अटैची वाली, हे नी, अउ संदूक वाली धरे हे, घोड़ा में बैठारे बा। चल ना, हमन तो राजकुमार हन, जाबो तहन एक सार के बाजा म पर भई। अउ अइन गा, त एक झन बोरिंग में पानी ओटत रहा। आधा मुड़ी, आधा मेछा मुड़ा हे, अउ ढोलो कपड़ा पहिरे हे, तेला कोनो राजकुमार कही हो। अइसे कहे लगो पानी ओटत तेला, आन दिन कहाय तइसने। ए, अइसे किहिस गा, त काकर बाई ले कबे तोला सुहाही, कोन तोर रोगहा अंत कथा। अइसे किहिस गा, वाह, मैं दुकुल साय, ये सुकुल साय। अउ नाम सुनिस तहन घबरा गे गा। तें हरस महाराज कइसे, हमन ल मत पूछ जा। अउ राजघराना म बताबे, एक सार बाजा धर के आही। हाँ, अब बता देबे। उहाँ बनकैना नाना के कबे किहिस। नीलकमल बर गे रहिन, छोकरा दोकहा मन हा, अउ छोकरी धर के आ। ददा के आँखी फूटे त फूल धर के नइ आतिन गा, त वो छोकरी ल धर के आ। अब बनकैना धर के आथे कहि कबे जा, अइसे किहिस गा। पहुंचिन उहाँ, ए राजा बाबा, ए राजा बाबा कथे, काय? वो सुकुल साय, दुकुल साय आ गे। का लाने, फूल लाने रे? नहीं, एक एक झन छोकरी लाने। एक झन संदूक धरे हे, एक झन अटैची धरे हे। हत तोरे दोकहा हो, ददा के आँखी फूटे हे, दोकहा मन उहाँ छोकरी धर के आ। अब एक सार बाजा धर के बलात हे परघाय बर। अइसे किहिस नी, राजा दूसरा बन गे, ओला काला डर रही मुड़वा मन। वो सरी चरित ला तो कर जान डारी। हे नी? कहे लग गे, एक झन डफड़ा वाला जाव अउ नौ ठाकुर गुलाल ला धर ले अउ जा। हाँ, वो डफड़ा वाला की टाटा टन, टन, टाटा टन, कहि को कराथे, अउ नौ ठाकुर गुलाल धरे हे, आई, एक सार के बाजा कहात हे, एक ठन डफड़ा वाला, अइस गा, हे नी? हाँ, अउ बजात हे वो, टन, टन, टाटा टन, अइसे कहि के, वो चढ़े रथे ते उसने बात ते, एक ठन बिहाव, अउ बाजा में एक ठन लगा दे, ते तोला शरम लागही रेंगे बा। एक सार के बाजा म ते हा जाग जाग रहा, अब एक ठन डफड़ा वाला धरा, धन, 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 धन करही ते सुहाई। एक ठन डफड़ा वाला धरे, अब गुलाल, अब आई, अउ देखी तहन ओकत, वाह, एक सार के बाजा नइ लानतेव जी, अइसे कहि नौ ठाकुर सरर सरर गुलाल लपोत दिस, तोला आना हे का, निकरे हे राती दिस। वो तो राजा दूसरा बन गे, पावर बढ़ गे दादा, अउ रेंगते रेंगी, ये मन हाँसे गा। एक सार के बाजा कही बहिनी हो, एक ठन डफड़ा वाला आय। अउ नौ ठाकुर, चलो, अइसे किहिन कि जाके देखथे कमल नारायण राजा बने हे, तिलक सरा हे, कुमारी मन कथे, ये तो राजा हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुकुल साय, दुकुल साय, कहे लग गे, यहू मन मोर भाई छी, हे नी? हाँ, माता मन राज पद में हे, त एक काम करो, कइसे? हाँ, तुमन राजा बने के लायक नइ हो, किहिस ओकर ददा। विक्रम चंद, एक काम करो, नेगी जोगी पाड़े प्रधान बनो, सब काम ला संभालो। अइसने तुम्हर गति आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ा के आए हो, मोर नाम ला खराब करे दोकहा हो, अइसे किहिस गा। त तुमन राजा बने के लायक नइ हो, ना राजकुमार बने के लायक नइ हो, तुमन नेगी जोगी पाड़े प्रधान बनो, अउ छोकरी धर के लाने हो ना, अइसे किहिस गा। कथे हव पिताजी, हव, एकर नाम हिरमसी कहना, एकर नाम काया कुमारी। कथे कमल नारायण कहे लग गे, हव, काया कुमारी, हव, अउ हिरमसी कहना। अउ सुकुल साय, दुकुल साय, इकर बर वरमाला के तैयारी करो, वरमाला लानिन गा, चार ठन। अउ धरे, हव, सुकुल साय, कइसे? वो संदूक वाली ते पहिरा, दुकुल साय, ये अटैची वाली ते पहिरा। हमन ये बुढ़वा सन नी होन। हाँ, नी हो त जाव। अइसे किहिस गा। नी हो शादी त जाव किहिस। अब का करे, आ तो गे बिचारी मन। वो फूल के कारण एकर विवाह हे। कइसे? उपासा म विजय होय, तेकर सेती एकर विवाह हे। त तोर भाग में जइसे तइसने तो मिलही। ए बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करन दाई, आ तो गे, हाँ, हे नी? हाँ, अरे ओकर पत्नी नी बन सकन त इहाँ बहू बन के रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, मुड़वा माला पहिराइन गा। ये दोनों झन जयमाला। कमल नारायण राजा बन गे, विक्रमचंद राजा कहे लग गे, बेटा, ये राज के सुख ला मैं नी भोगों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजीवन राज करो अउ नजर बाग में मैं निवास करूं, बड़े बड़े महल में तुमन रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नजर बाग में छोटे रानी अउ मैं रबो, अउ तोर बड़े मामन, अउ सुकुल साय, सुकुल साय, ये अटैची अउ, हे नी? हाँ, संदूक वाली, अउ कमल नारायण, सब तुमन इहिंचे रहा। अउ हमन कमलावती, अउ मैं शिव जी पूजा करत उही नजर बाग में रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल नारायण महाराज राजगद्दी प्राप्त करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये होथे नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का कर्म हे। अपन अपन धर्म, अपन अपन फर्ज, अउ अपन अपन कर्म ल निभाबो, तब तो जीवन में शांति आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बुध देवता तीसरा जनम, पहिली जनम, हाँ, बुध देवता चंद्रमा के बेटा, दूसरा जनम में अभिमन्यु, अउ तीसरा जनम में, हाँ, विक्रमचंद के बेटा बनिस कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बानी यहीं तक विराम रखबो। कल